तो हमनी के कई हफ्ता मान आगे हमनी के पूरा भारतवर्ष में डीवर्मिंग वीक माने पिलू मुक्त बा कृमि मुक्त सप्ताह चलत रहे। माने पूरा भारतवर्ष में हमनी के सरकार 5 बछर से नहीं, 2 बछर से 18 बछर तक, 2 बछर से 18 बछर तक जितना भी आदमी मन हैं, सबके माने पिलू के दवाई देवत रहे। तो हमनी के स्कूल जवाया छवा गिला और छोटा छोटा छवा गिला हमनी खाली पाली कि नहीं पिलू वाला दवाई दिले। तुनी के दिले? तुनी के सब कोई के सब कोई पाई हा खाला कि नहीं? देख तो दे के हमने नहीं खाइल केखनो नहीं डराइला, बमी हल कि बहाल बिल्कुल। लेकिन बमी হয় त केखनो होयला, बमी হয় त केखनो होयला, लेकिन हमनी বমি হৈ বা কিবা হৈ बिल्कुल হয়তো বেলেগ कारण से भी বমি হৈ পাৰে। दवाई खावाल पाछे गैस्ट्रिक हो गेला, सेकर कारण से भी बमी हो पारे। तो हमनी का लगन पिलू कर दवाई खाए लगल, काहे कि हमने जानिल कि एकटा घर में यदि एक झन के पिलू रही होले उ परिवार में पिलू फैले के चांस बहुत ज़्यादा रहेला और एकटा गांव में एकटा परिवार में पिलू रही होले उ पूरा बस्ती में पिलू फैले के चांस रहेला ने। तो पिलू के दवाई लेकिन हमने काले खाए के लगे, काहे कि पिलू एक बहुत ही नाजुक सा चीज़ नियर लगल हमने के। उन हमने के का करी ने, छोटो मोटो वस्तु ना, ओकर हाथ है ना गोड़ है, कोनो ना है, लेकिन फिर भी उ हमनी के भारतवर्ष में छोटो छाव के जितना भी मिर्गी होएला, मिर्गी बीमार होएला ना, उ में से पिलू एक कारण है के बोले। माने যদি कोनो छावा कर मिर्गी बीमार होते तो उकार में जो उटा पिलू के कारण से होते, वो चांस तो बहुत ज़्यादा रहेला ने? और दूसरा दूसरा कारण से भी मिर्गी बीमार हो पारे, लेकिन पिलू एकटा कारण है कि जेकर कारण से मिर्गी बीमार होएला। हमनी मिर्गी बीमार होले से हमनी सोचल कि हवा लाग है, किबा लाग है, इकार कोनो डाक्टरी दवाई नाखे अथान सोचिला और का का करे लगे। मिर्गी होले से सैंडल सुंघाए लगेल और मोजा उगला सुंघाले बोले ভাল होल, लेकिन उगला हमने गाँवलिया बुद्धि है के। लेकिन होयल का कारण से के हमने जाने के लगी। छावा मान के जखन मिर्गी बीमार होयला, माथा में पिलू उठायल था एकटा कारण है के। पिलू हमने के मुख से पेट में जाएला या फिर केखनो हमने के चमड़ा से भी पिलू ढुकेला। एखान एखान हमने के प्राय सबका घर लेट्रिन है। आगे के जमाना में हमने जखन छोटे छोटे रहे सेखान इदगे बाड़ी गिला रहे ने, बाड़ी में ढुकबे होले एकदम सावधान से ढुके लगत रहे, बिना सैंडल से तो जाके नहीं पारबे, काहे कि लेट्रिन नहीं रहे हमने के बस्ती में। आदमी के लगे सब कोई यह बाड़ी में होत रहे, गिरजा बाड़ी, बड़का डांगर बाड़ी रहे। तो पिलू रहल कहाँ? पिलू रहल हमने के पेट में और जखन हमने पायखाना करेल, जहाँ तहाँ पायखाना करीला, उ पायखाना से पिलू निकलेला। उ पायखाना में पिलू कर अंडा भी निकली और पिलूटा भी निकली। एक जन आदमी जखन खाली गोड़ से जाई ने और लेकिन हम लेट्रिन में भी खाली गोड़ जाए के ना लगे, सैंडल पिन जाए के लगे। खाली गोड़ से जायल सेखन अगर उ एरिया में कोनो पायखाना रहे या फिर पिलू आई कोनो जगह आहे माटी में होले हमनी के गोड़ से ढुकेला। इतना छोटो छोटो बीजी सूता नियर, बीजी सूता से भी छोटो रहेला और जखन ढुकेल सेखन हमनी के नहीं दुखाइल, हमनी गम नहीं पेल, অলপমান खाजुआई। तो हमनी के गोड़ मान खाजुआइल ना, हमनी सैंडल नहीं पहनले से, सैंडल नहीं पहनले बाड़ी साड़ी गेले से का खाजुआते कहिल और खाजुआइल सेकिल पखना गरम कर किबा करेला। तो होय पारे हमनी के गोड़ से का ढुकलै? पिलू ढुकलै। ओहे पिल्लू हमनी के गातार में जाए, लाहू से जाए, लाहू से जाए कोन लिवर पेट में जाए, सेकर पाछे ओकर अंडा गिला हमनी के माथा में जाएला। तो उटा একটা कारण, उटा একটা रास्ता है कि पिलू जाए। रउर रे वीडियो के इतना दूरिया तक देखला से कर लेकिन धन्यवाद। और रउर के मैं एक ठो जानकारी बताए खोजात हो कि पिल्लू या फिर कृमि और उकर ट्रीटमेंट, उकर दवाई के बारे में हमनी ऑलरेडी एक ठो वीडियो बनाई कुन राखी, जहाँ हमनी बढ़िया से बताइला कि पिल्लू के दवाई कैसन खाए के लगे, केखान खाए के लगे, कितना मात्रा में खाए के लगे और दूसरा दूसरा जानकारी मान भी आहे। तो मैं अनुरोध करूँ कि राउर मान चैनल में जायकुन वो वीडियो के खोजबा, स्क्रॉल करबा और वो वीडियो के भी देख लेबा, ताकि ये पेलू, कृमि और ओकर ट्रीटमेंट के बारे में रउर के कंप्लीट एक संपूर्ण जानकारी मिल जाए। धन्यवाद। आज बात करबो पेलू के दवाई के बारे में। बहुत कोई आइकुन मुखे पूछे ना कि पेलू के दवाई केखान खाए लगे, कितना बयस में खाए लगे, का दुईटा पेलू के दवाई खाले कोनो साइड इफेक्ट हुई, गेल के महीना पेलू दवाई खियाई रही, एखन और खियाले कोनो साइड इफेक्ट हुई, गरम दिन में पेलू दवाई खाए लगे, फजरे खाए लगे न राती खाए लगे, खाली पेटे खाए लगे न केखान खाए लगे, उ सब कुछ के बारे में मैं आज राउर मन के बताबो। सबसे पहला पेलू दवा दूसरा रास्ता है कि हमनी के खाद्य से, हमनी के हाथ से जाए पारे। अगर हमनी के हाथ में नोक लंबा है वह लेकिन छाव मान के हमने नोक काटे के देविला, वहाँ लेतरा पिल्लू के अंडा रहेला, वो अंडा पेट में जाएला। या फिर हमने काचा सब्जी खान खाइल, बहुत सलाद खाइला, कुबी सलाद खाइला और धनिया की बाकी भी हमने काचा वस्तु खाइला। तो उगला में भी पेलू रहे पारे ने, उगला में भी पेलू रहे पारे, पेलू कर अंडा रहे पारे। माने पेलू रहले तो दिख पाबो हमनी, उ कृमि कर अंडा रहे पारे और वह अंडा के हमनी खाइला होले पेट में उटा फरकेला और हमनी कर ब्रेन तक जाएला, हमनी कर मगज तक जाएला और जखन मगज में जाएला, सेखन आदमी कर मिर्गी बीमार होएला ने, मिर्गी बीमार होएला और दूसरा दूसरा भी बीमार करेला। हमनी के लिवर में प्रॉब्लम करी। एक जन छावा कोनो दिन ओकर स्वास्थ्य ठीक नहीं रही, जितना खाले भी खेड़े खेड़े रही, लाहू नहीं रही गतार में। हमनी के बछर में कम से कम दुई बार पिलू दवाई खाए लगे, छोटो या फिर डांगर, सब कोई। और एक कारण है कि पिलू कर गाहरी गोस प्राय एगला मांस में रहेला, पिलू गारू मांस में भी रहेला, छागरी गिला में भी रहेला, लेकिन गाहरी में बेसी रहेला का। लेकिन गाहरी का है कि हमेशा लेतरा में रहेला, ओके खुल देले से वो सब बाड़ी बाड़ी घुर जे भी पाइसे। तो एक गाहरी के गातार में बहुत पिलू रहेला और हमने जखन वो मांस के खाइला, बढ़िया से नहीं सिझाई कुन होले, वो पिलू के अंडा हमने के गातार में जायल और पीछे बहुत नियर बीमार करे पारे। लेकिन बछार में भारत सरकार यह यही कह रहे कि बछार में एक बार होलो सब छह मन के पिलू दवाई खियाला और हमने भी जाइन जाइन कुन बछार में कम से कम दुई बार पिलू दवाई खाए लगे। आगे के टाइम में हमने ठंडा दिने है खात रही, एखानकार जोनटा दवाई निकले ओटा जिकुनो टाइम में खाए पारेला और जिकुनो समय में खाए पारेला। फाजरे होले फाजरे, सांझी 12 बजे, जिकुनो टाइम में खाए पारेला, के खाई दिबी। तो हमने ध्यान रखबे कि पिलू दवाई के हमने खाबोई। तो ये है कि पिलू के बारे में।